हिंदी सिनेमा में भोजपुरी भाषा आ संस्कृति के छौंक तो पहले ही लागे लागल रहे, बाकी भोजपुरी के आपन पहली खाँटी फिल्म मिलल अब से करीब 6 दशक पहले 1963 में, जब हिंदी सिनेमा के चर्चित चरित्र अभिनेता नाजिर हुसैन गंगा मैया तोहे पियरी चढ़ैबू बनौलन। मकसद रहे आपन माई बोली यानी भोजपुरी के भाषा आ लोक जीवन के रुपहला पर्दा के जरिए लोगन तक पहुंचावल। भोजपुरी के समृद्ध लोक संस्कृति आ विरासत से रूबरू करावल। नाजिर हुसैन साहेब उत्तर प्रदेश के गाजीपुर जिला के रहे वाला रहलन। अब 61 साल बाद गाजीपुर के ही राधे श्याम राय कौन कसूर के जरिए भोजपुरी के सिनेमाई दुनिया में कदम रख रहल बाड़न। मकसद बा भोजपुरी सिनेमा के ओही गौरव के वापिस ले आई जवन बाजार के चक्रव्यूह और अश्लीलता आ वल्गैरिटी के मकड़जाल में फंस के कहीं गुम हो गई बा। बदनामी के ओ दाग के धोवल जौन आजकल के भोजपुरी सिनेमा संगीत के चलते भोजपुरी के माथा पर पहचान बन के चस्पा हो गई बा। बनारस टाकीज आ जयंत मीडिया प्राइवेट लिमिटेड के बैनर तले बनल राधे श्याम राय के ई फिल्म कौन कसूर के कहानी पारिवारिक मूल्य आ सामाजिक सरोकार से जुड़ल बा। फिल्म के संगीत पुरान भोजपुरी फिल्मन के करेजा छुए वाला मधुर गीतन के याद दिलावता। विकल भइल जियरा सपना भइल चूर चूर होई गईले कवन कसूर रहे सावन के पहिला ए फिल्म में ललितेश झा, गुंजन पंत, सुशील सिंह, राज सिंह और सोनालिका प्रसाद आदि कलाकार बाड़न। शिवराज देवल के संगे मिलके राधे श्याम राय कौन कसूर के लेखन और निर्देशन के बागडोर संभरले बाड़न। नेहिया के पल पल ना बिसरेला बेबस जियरा के कल ना पड़ेला तड़पत मन से मन के संगम तड़पत मन से मन के संगम फिर होए एक बार कसम से। इस फिल्म के जरिए राधे श्याम राय अपन माई बोली भोजपुरी के ही ना बल्कि अपन जिला जवार के भी कर्जा उतारे के कोशिश कैले बाड़ो।
बता दें कि गाजीपुर के राधे श्याम राय के फिल्म कौन कसूर के ज्यादातर शूटिंग भी गाजीपुर के ही कई गांवन में भइल बा। 1, 2, 3, 4 आग बंद। 1, 2 आउट। मनवा के छानिया पर पसरल प्रीतिया कुहू की करे जावा विकल भइल जियरा सपना भइल चूर। इस फिल्म के आई टीजर सबके देख के ई भरोसा होता कि ई फिल्म भोजपुरी सिनेमा के पुरान बाकी सुनहरा दौर जौन रहे ओकरा के लेके वापस आई। नहीं आके पल पल ना बिसरेला बेबस जियरा के कल ना पड़ेला। अब भरोसा इहो बा कि भोजपुरी सिनेमा एजा से फिर एक बार अच्छा सिनेमा के राह पर चले खातिर तैयार हो जाए। बेबस जियरा के कल ना पड़ेला तड़पत मन से मन के संगम तड़पत मन से मन के संगम फिर होए एक बार कसम से। एगो सार्थक अच्छा फिल्म खातिर कौन कसूर के समूचा टीम के बहुत बहुत शुभकामना बा। सपना भइल चूर चूर होई गईले कवन कसूर। होई गईल कवन कसूर।